जय जगन्नाथ स्वागत करुछि ओडिया न्यूज गैलरी आउ एक फ्रेश एवं नुआ वीडियो को आसंतु नजर पकाइबा आजिर किछि बड़ एवं प्रमुख खबर उपरे। नंबर 1 आज भीषण वर्षा 24 घंटा भितरे अधिक शक्तिशाली हेबो लघुचाप। बंगोपसागर रे सृष्टि होइतिबा लघुचापटी स्पष्ट चिन्हित लघुचापर रूप नेछि। एहा उत्तर दिगरे गति करिकि आगामी 24 घंटा भितरे अधिक शक्तिशाली हेबो। यह ओडिशा एवं पश्चिमबंग उपकूल में भीषण वर्षा पवन आनीपे। आईएमडी पूर्वानुमान ओडिशा उपकूल में आज एवं आसंता काली भीषण रु अति भीषण वर्षा हेब। 7 ରୁ 20 सेंटीमीटर पर्यंत वर्षा हेब। किछि स्थान में 20 सेंटीमीटर अधिक वर्षा होई पारे। एही समय रे समुद्र अशांत रहिबो, तेणु मत्स्यजीवी माननकु समुद्र मध्य को जीवा पई बारण करा जायछि। लघुचाप प्रभाव रे सारा राज्य रे लागि रहिछि वर्षा। आज सकाळे प्रबल रु अति प्रबल वर्षा नेकी 2टी जिला को ऑरेंज वार्निंग, कोरापुट एवं मालकानगिरी जिला को ऑरेंज वार्निंग जारी करा जायछि। प्रबल वर्षा नेकी 5टी जिला को मध्य येलो वार्निंग जारी करा जायछि। जथा नवरंगपुर, कलाहांडी, रायगड़ा, गजपति और कंधमाल जिला को वार्निंग जारी करा जायछि। राज्यर अधिकांश जिल्ला रे बिजुली घड़घड़ी सह झड़ वर्षार मध्य आशंका रहिछि। नंबर 2 पंजाब रे भयंकर बन्या परिस्थिति। नवोदय विद्यालय रे फसी रहिचंती 400 छात्र छात्री और स्कूल स्टाफ। गत किछि दिन हेबो जारी रहिछि प्रबल वर्षा। हिमाचल एवं जम्मू काश्मीर देखि आसुतिबा नदी एबे विपद संकेत उपरे चालुतिबारु बन्या भली स्थिति देखिबाकू मिलिछि। गुरुदासपुर रे जवाहर नवोदय विश्वविद्यालय रे हठात बन्या पानी भरि जाइछि। ग्राउंड फ्लोर रे तयारी होइतिबा क्लासरूम रे बहु परिमाण रे पानी भरि जाइछि। ए नवोदय विद्यालय गुरुदासपुर ठारू प्राय 12 किलोमीटर दूर डाबुरी गाँव में रही। स्थिति यह जे स्कूल रो 400 छात्र और प्राय 40 स्टाफ मेंबर सेठारे फसी रही। ए स्कूल गुरुदासपुर दोरंगाला जाउथिबा सड़क रे रही। सड़क रे प्रबल क्षति मध्य होईछि और आखपाख अंचल रे बन्या देखबाकू मिलिछि। स्थिति एभली जे सेठी पहुंचबा कष्टकर हो जाइछि। एही मामले रे प्रशासनर शिथिलता को देखिकी पिलामानेंकर बापा माँ मध्य असंतोष प्रकाश करिसेंती। उल्लेखनीय जे जवाहर नवोदय विद्यालय एक आवासिक स्कूल, सेठारे पिलामाने रहिकी पाठ पढ़ी थांती। सूत्र कहबा अनुसार स्कूल निकट देखि एक नाळ बहुची जहा बहु वर्ष हेबो सफेई मध्य होइनी, जोथिपाई कि पिलामानेंकर बापा माँ वर्तमान संपूर्ण रूप से प्रशासन को दायी करुछंती एवं असंतोष प्रकाश मध्य करुछंती। नंबर 3 वैष्णोदेवी रे भूस्खलन, भासी गला 250 रु अधिक सीढ़ी, ता सहित 18टी ट्रेन बंद। रोष करिछि प्रकृति। देवभूमिरु नेकी भूस्वर्ग पर्यंत चारिहाड़े हाहाकार। मां वैष्णव देवी पाखकु तीर्थ यात्रा पई जाइतिबा श्रद्धालु एबे नाही नथिबा असुविधार सम्मुखीन हेउछंती, कारण तीर्थ यात्रा एबे पालटिछि महायात्रा। भूस्खलन हेबा फଳରେ चालीगलाणी 31 जनकर जीवन। जम्मू काश्मीर त्रिकुटा पहाड़ रे अवस्थित मां वैष्णो देवींकर मंदिर मार्ग रे प्रकृति देखाइछि रौद्र रूप। प्रबल वर्षा रे मंदिर मार्ग रे भूस्खलन होइछि। अर्धकुमारी गुंफा मंदिर रे 271टी सीढ़ी उपरे हठात जोरदार शब्द हैला एवं पहाड़ रो माटी अतड़ा एवं बड़ बड़ पत्थर खंड खसी आसिला। माटी अतड़ार आक्रोश रे 5 जनकर जीवन जीवा सहित 14 जन आहत होइथिले। तेबे वर्तमान रो सूचना अनुसार मृतकंक संख्या 31 रे पहुंचिलानी। घटना परे वैष्णो देवी यात्रा को तुरंत बंद कर दिया दैछि। अन्यपटे उत्तर रेलवे मंगलवार दिन कटरा, उधमपुर एवं जम्मू रेल स्टेशन रु जीवा आसिबा करुथिबा 18टी ट्रेन को बातिल करिछि। नंबर 4 पाखरे रहिछि जदि आयुष्मान कार्ड ताले जानि रखंतु किछि गुरुत्वपूर्ण कथा। साधारणतः लोक माने अवांछित रोगरू रक्षा पाइबा पई स्वास्थ्य बीमा नियंती, किंतु देशर प्रत्येक व्यक्ति स्वास्थ्य बीमा नेबाकू यथेष्ट सक्षम नुहंती। सेतिपई भारत सरकार आयुष्मान भारत योजना चलाइछंती। एहा सारा देश रे गरीब एवं अभावी परिवार पई एक बड़ आश्वस्ति। ए योजना अधीन रे लोक मानकू आयुष्मान कार्ड दिया जाय, जार सीमा 5 लाख टंका, जहा उपरे आपण देशव्यापी हजार हजार हॉस्पिटल रे नगदहीन चिकित्सार सुविधा पाती। अनेक समय लोक माने भाबंती जे याकू केते थर व्यवहार करा जाय परिबो एवं प्रत्येक रोग पई मागणा चिकित्सा उपलब्ध कि नाही। आयुष्मान कार्ड रे वर्ष रे केते थर मागणा चिकित्सा करि परिबे, तो जानतु तार समय सीमा। आयुष्मान भारत योजना अधीन रे प्रत्येक परिवार को वार्षिक चिकित्सार एक निर्दिष्ट सीमा दिया जायछि। ए सीमा मध्य रे आसुतिबा खर्चर संपूर्ण भारत सरकार वहन करंती। योजना अनुसार एक परिवार वर्ष रे सर्वाधिक 5 लाख टंका पर्यंत मागणा चिकित्सा करि परिबे। एही सीमा रे हॉस्पिटल रे भर्ती, ऑपरेशन, परीक्षा और औषध भली खर्च मध्य अंतर्भुक्त। जदि आपणे आयुष्मान कार्ड रे 5 लाख टंका पर्यंत मागणा चिकित्सार सीमा अतिक्रम करिसेंती, तेबे आपणकू आयुष्मान कार्ड रो सीमा नवीकरण हेबा पर्यंत
अपेक्षा करबा पई पड़िबो। आपनको जणाई देउछु जे कार्डर 5 लाख टंकार सीमा प्रति वर्ष नवीकरण करा जाए। या परे आपणे पुणी पूर्व परी मागणा चिकित्सार लाभ मध्ये उठाई परिबे। नंबर 5 बन्यारे भासीगला कार गोटे परिवारर 4 जण मृत्यु। छत्तीसगढ़ जगदलपुर रे एक सड़क दुर्घटना रे खबर सामना को आसी। मंगलवार दिन दरभा थाना अंचल कांगर घाटी रे प्रबल वर्षा जोगु बन्या पानी रे एक कार गाड़ी भासी जाइतिला। कार यात्रा करुवा 4 जनकर मृत्यु घटी। समस्त लोक गोटे परिवार थिले जे माने एक कार रे तीर्थगढ़ जाउथिले। घटना जोगु परिवार सदस्यक मध्य शोकर छाया खेली जाइछि। पुलिस घटनार तदंत करुछि। ए घटना रे गाड़ी रे यात्रा करुवा दंपति एवं 2 पिला भासी जाइथिले। घंटा घंटार कठिन परिश्रम पर शेष रे 4 जनकर मृतदेह उद्धार करा जाइछि। मृतदेह गुडी को पोस्टमार्टम पाई मक्का पठा जाइछि। कुआ जाउछि जे तमिलनाडुर परिवार वर्षा ऋतु रे जलप्रपातर मजा नबा पाई तीर्थगढ़ जलप्रपात देखबा को जाउथिले। कार मालिक 43 वर्षीय राजेश रायपुर ठारे ठिकादार भाबे काम करुथिले। मंगलवार दिन तांको स्त्री पवित्रा एवं झियो सौजन्य एवं पुओ सौम्यंक सह एक कार रे रायपुर तीर्थगढ़ जाउथिले। ठेका कांगर उपत्यका निकटरे गाड़ी पहुंचबा मात्रे प्रबल वर्षा जोगु कारटी बन्यारे भासी जाइतिला। या परे दरभा पुलिस एवं उद्धारकारी टीम 4 जन को बंचाइबा पई घटनास्थल रे पहुंचितिले। बन्या जोगु स्वामी स्त्री एवं पिला 2 जनकर मृत्यु घटितिला। नंबर 6 बंद हो मागणा गहम चाउल अगस्त 31 पूर्व सारी दिंतु ही काम। भारत में कोटी कोटी लोकों पाखरे राशन कार्ड रही जहाँ माध्यम से मागणा राशन एवं अन्यान्य समस्त सुविधा पाई थांती। प्रति मासर कोटा स्थिर करा जायछि जे केउ परिवार को केते राशन दियाजिबो। यह परिवार रे अंतर्भुक्त लोकों संख्या उपरे निर्भर करे। तेबे भी राशन कार्ड धारकों पई आसुछि बड़ खबर। राशन कार्ड रे ई केवाईसी करबा एबे होई जायछि जरूरी। 5 वर्षरु अधिक बयसर समस्त लोकंकर ई केवाईसी करबा जरूरी। जदि हा करा जाय नाही तेबे राशन कार्ड बंद हो जिवो एवं मागणा राशन रो सुविधा मध्य उपलब्ध हेबो नाही। एथि पई प्रथमे 30 जून शेष तारीख स्थिर करा जायतिला जहाकु परे 31 अगस्त करा जायछि। लोकन को ई केवाईसी पई 3 मास समय दिया जायछि। जदि एई समय मध्य रे ई केवाईसी करा जाय न थाए तेबे राशन कार्ड आपनकर बंद हो जिवो। जदि आपण माने ई केवाईसी न करंती तेबे आपनकर राशन कार्ड बंद हो जिवो। कारण अनेक लोक सरकारी योजनार भूल लाभ उठाउचंती। केवाईसी कले नकले हिताधिकारींकर संख्या ह्रास पाइबो। नंबर 7 हिंसा बेले जेल रु खसी पळाइले 2700 कैदी। एबे जाए 700 जनकर मिलुनी संधान। भारतर पड़ोसी देश बांग्लादेश रो जेल रु पाखापाखि 2700 रु अधिक कैदी फेरार हो जाइछंती। एथि मध्यरु प्राय 700 कैदी किछि मास बितिबा परे मध्य एबे भी जाए फेरार अछंती। यह जेल प्रशासन निद हजाई देछि। पलायन करथिबा कैदी मानक मध्यरे भयंकर आतंकवादी एवं हार्डकोर अपराधी मध्य अछंती। बांग्लादेश रो जेल व्यवस्था संपर्क में यह आश्चर्यजनक खुलासा होइछि। देशर सर्वोच्च जेल अधिकारी कहते जे जुलाई 2024 रे तत्कालीन प्रधानमंत्री शेख हसीना विरोध में आरंभ होइतिबा व्यापक प्रतिवाद एवं हिंसा समय रे प्राय 2700 कैदी विभिन्न जेल रु पलायन करथिले। जेंतुरे प्राय 700 कैदी एपर्यंत धरा पड़ी नाहंती। ए सूचना बांग्लादेश रो जेल महानिरीक्षक ब्रिगेडियर जनरल सैयद मुताहार हुसैन मंगलवार दिन दैछंती। हुसैन कहते जे पलायन करथिबा कैदी मानक मध्यरु अनेक बहुत विपदपूर्ण बोली विवेचना करा जाय। एथिरे कोर्ट द्वारा मृत्युदंड दिया जायतिबा अपराधी मध्य अंतर्भुक्त अछंती। या व्यतीत ए पलायन कैदी मानक मध्यरे अनेक इस्लामिक आतंकवादी मध्य रहिछंती। नंबर 8 बढ़िब चाषी पंजीकरण अवधि घोषणा कले मुख्यमंत्री मोहन चरण माझी। चाषी पई खुशी खबर वर्तमान सीएम किसान टंका चाषी अकाउंट को पठा जाइछि। किंतु जेउ चाषी एजाय पंजीकरण करि नाहंती सेमानक पई मध्ये खुशी खबर रहिछि। सरकार चाषी पंजीकरण अवधि बढ़ाइबा को योजना करिसेंती। एने की मुख्यमंत्री मोहन चरण माझी कहिसेंती। सूचना अनुसार केते दिन बढ़िबो खूब शीघ्र घोषणा हेबो बोली मुख्यमंत्री कहिसेंती। आ सप्ताहे बढ़ाइबा को प्रस्ताव दैथिले उपमुख्यमंत्री केवी सिंह। उपमुख्यमंत्री प्रस्ताव को ग्रहण करा जाइछि एवं घोषणा हेबो बोली मुख्यमंत्री कहिसेंती। चाषी को राज्य सरकार नुआखाई भेटी मिलिछि। चाषी को गतकाली मिलिछि सीएम किसान रो द्वितीय किस्ती टंका। तृतीय किस्ती मध्ये प्रदान करिसेंती मुख्यमंत्री मोहन चरण माझी। नंबर 9 ट्रम्प को सह सबुठारु बड़ डील कले पुतिन। भारत को लागिछि जोरदार झटका। अमेरिका राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प को दो मुहा नीति पुणी थरे चर्चा रे। गोटे पटे से रूस रु तेल किणबा पई भारत को टार्गेट करथिले एवं अमेरिका बाजार को पठा जाउतिबा भारतीय सामग्री उपरे 50% शुल्क घोषणा करथिले। ए भारी शुल्क अगस्त 27 तारिख रु कार्यकारी होईछि, जहाको ट्रम्प अगस्त 6 तारिख रे रूस रु तेल किणबा पई दंड स्वरूप घोषणा करथिले।
किंतु अन्यपटे अमेरिका निजे रूस सहित शक्ति क्षेत्र में बड़ चुक्ति पर आलोचना करुछि। रिएटेस्टर एक रिपोर्टर अनुसार मस्को और अलास्कार दुई देशर वरिष्ठ अधिकारी मध्य संप्रति होइतिबा बैठकर तेल गैस एवं निवेश संपर्कित प्रस्ताव उपर गंभीर आलोचना होइतिला। एही समस्त आलोचना सेतेबेले होइतिला जेतेबेले अमेरिकार दूत स्टीव विटकॉफ एही मासरे मस्को गस्त करथिले एवं राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन को भेटिथिले। अगस्त 15 तारिख रे अलास्कार शिखर सम्मेलन समय रे प्रस्ताव गुडी उपर मध्य संक्षिप्त आलोचना होइतिला। व्हाइट हाउस एही बैठकरू एक बड़ निवेश चुक्ति पाइबाकू चेष्टा करुथिला जहा द्वारा यूक्रेन शांति आलोचना एक नूतन दिग पाई परिबो। 2022 फेब्रुआरी रे यूक्रेन उपरे आक्रमण परठारु रूस अंतर्जातीय शक्ति निवेश एवं प्रमुख चुक्तिनामारू प्राय संपूर्ण भाव में विच्छिन्न हो जाइछि। ए परिस्थिति को परिवर्तन करबा पई आलोचना समय रे प्रस्ताव आसिथिला जहा शांति प्रक्रिया रे जोग देबा पई मस्को उपरे चाप पकाई पारे। ट्रम्प यह मध्य धमक देथिले जे जदि रूस तांका शर्त रे राजी न हुए तेबे अधिक कठोर प्रतिबंधक लगाजिबो। नंबर 10 कटक रेल स्टेशन रे भुसुडिला निर्माणाधीन शेड। कटक स्टेशन रे अघटन निर्माण कार्य चलिथिबा बेले भुसुडिला शेड। क्षयक्षति कौन घटी तार सूचना जना पड़ी नाही। प्लाटफॉर्म नंबर 1 रे एभली अघटन घटी घटनास्थल रे उद्धार कार्य जारी रही। स्टेशन नवीकरण काम चलुथिबा बेले स्टेडी भुसुड़ी पड़ी। कटक स्टेशन रे अघटन केउ परिस्थिति रे घटिला तार तदंत हेबो बोली खोर्धा डिविजन एडीआरएम प्रदीप कुमार बेहेरा सूचना दैछंती। पुराना कोठा भंगा जाउतिबा बेले किछि अंश भांगी सेड उपरे पड़िथिला जहा फल रे सेडटी भांगी जाइथिला। वर्तमान पई प्लाटफॉर्म 1 एवं 2 रे रेल चलाचल बंद रहिछि। उद्धार काम सरिबा परे रेल चलाचल स्वाभाविक हेबो बोली खोर्धा डिविजन एडीआरएम सूचना दैछंती। नंबर 11 30 तारिख रे बंद रहिबो स्कूल कॉलेज ऑफिस। एई तीन जिला पई छुट्टी घोषणा करा जायछि। 30 तारिख रे तीन जिल्ला रे छुट्टी घोषणा करिसेंती उत्तरांचल आरडीसी। एई तीन जिला हेले सुवर्णपुर बलांगीर और नुआपड़ार समस्त सरकारी कार्यालय एवं स्कूल कॉलेज छुट्टी रहिबो। नुआखाई पई लोकल हॉलिडे घोषणा होईछि। गतकाली 29 तारिख को सरकारी छुट्टी घोषणा होइतिला। एनेकी राजस्व एवं विपर्यय परिचालन विभाग पक्षर विज्ञप्ति प्रकाश पाइतिला। नुआखाई पर्व उपलक्षे 29 तारिख छुट्टी रहिबो। सब सरकारी कार्यालय मजिस्ट्रेटियल कोर्ट मध्ये छुट्टी रहिबो। एथिपाई सेप्टेम्बर 13 द्वितीय शनिवार कार्य दिवस रूपे घोषणा करा जायछि। नंबर 12 मुख्यमंत्री मोहन माझी कैबिनेट रे सुना। सीएम किसान टंका सहायता प्रदान कार्यक्रम रे उपमुख्यमंत्री केवी सिंहदेव बयान को लेकिन बढ़ी चर्चा। कहले मुख्यमंत्री मोहन माझी कैबिनेट रे सुना अच्छी से निजको से सुना बोली कहते। कनक वर्धन सिंहदेव सभास्थल रे केवी कहते जे एही सरकार लोकों सरकार ए सरकार कहा सह कहार भेदभाव नहीं हेले टिके फरक रही। से कहते जेतेबेले मु मुख्यमंत्री सहित ठिया हुए सेतेबेले से छोट आ मु डेंगा लागे आ मु जेतेबेले तांको सहित कथा हुए आखि तळकु करिकी कथा हुए से आखि ऊपर को करिकी कथा हुअंती। यह प्रभुंकर लीला। जमी को एवं माटी को अनाई चलिबा दरकार। हमर राज्य रे भरपूर खनि खदान अछि। 4टी जिल्ला रे सुना अछि एवं मोहन सरकार को कैबिनेट रे गोटिए सुना मु मध्ये अछि बोली कहचंती उपमुख्यमंत्री। नंबर 13 पुणी श्रीमंदिर भितरे पशिला हिडन कैमेरा। शूटिंग करुथिबा समय रे सुरक्षा कर्मी हाथ रे धरा पड़िले युवक। संपृक्त व्यक्ति को सिंहद्वार थाना रे अटक रखी पुलिस पक्षरु पचराउचरा करा जाउछि। अटक थिबा व्यक्ति जनक पश्चिमबंग 24 परगना अंचल रे अरूप राय। गतकाली सकाळे अरूप परिवार सहित महाप्रभुंकर दर्शन पई श्रीमंदिर आसिथिले। दर्शन पई जिबा बेले चषमा संयुक्त हिडन कैमेरा श्रीमंदिर को नेकी प्रवेश करथिले। हिडन कैमेरा रे श्रीमंदिर भितरे शूटिंग करुथिबा बेले सुरक्षा कर्मी संदेह करथिले। तेबे जांच पर संपृक्त व्यक्ति जनक हिडन कैमेरा रे श्रीमंदिर भितरर विजुअल नेउथिबार जणा पड़िथिला। संपृक्त व्यक्ति को प्रथमे गारद एवं परे सिंहद्वार थाना को नेथिले सुरक्षा कर्मी। सेपटे पुरी एसपी कहते जे श्रीमंदिर भितर हिडन कैमेरा नहीं जाइथिबा व्यक्ति को अटक रखी पचरा उचरा करा जाउछि। केउ परिस्थिति रे एवं कोन उद्देश्य नै कि से श्रीमंदिर भितर को हिडन कैमेरा नै कि जाइथिले तार तदंत चलिछि। संपृक्त व्यक्ति ठारू पुलिस मोबाइल फोन जब्त करबा सह हिडन कैमेरा संयुक्त चश्मा मध्ये जब्त करिछि पुलिस। नंबर 14 खाद्यटू पोशाक पर्यंत सबु किछि हेबो सस्ता। दिवाली उपहार दैछंती सरकार। खाद्यटू नेकी पोशाक पर्यंत सबु हेबो सस्ता। तेबे खूब शीघ्र जीएसटी हार परिवर्तन हेबाकू जाउछि। जीएसटी हार मात्र 2टी स्लैब को ह्रास कराजिबो। सरकारଙ୍କର ଏହି निष्पत्ति जोगु खाद्य ठारू आरंभ करिकि पोशाक एवं घर निर्माण पर्यंत सबु किछिर मूल्य ह्रास पाइबो। आसंता मासरे जीएसटी परिषद रे एक बैठक अनुष्ठित हेबाकू जाउछि। तेबे बैठक रे जीएसटी रो ह्रास संपर्क रे आलोचना कराजिबो। जीएसटी रो 4टी स्लैब जथा 5%, 12%, 18% एवं
28% को ह्रास करके केवल 2टी स्लैब जथा 5% और 18% को कराजिबो। एही परिवर्तन दैनंदिन अत्यावश्यक जिनिसगुड़ी को सस्ता करिबो। जीएसटी परिषद बैठक सेप्टेम्बर 3 रु 4 रे अनुष्ठित हेबो। जीएसटी हार ह्रास पर केउ जिनिस सस्ता हेबो ताहा बैठक रे निष्पत्ति नियाजिबो। या विश्वास करा जाउछि जे पोशाक को 5% जीएसटी हार रे अंतर्भुक्त करा जाय पारे। सीमेंट उपरे जीएसटी स्लैब को मध्य 28 रु 18% को ह्रास करा जाय पारे। रिपोर्ट अनुसार सेलून, ब्यूटी पार्लर, जीवन एवं स्वास्थ्य बीमा उपरे मध्य टिकस परिवर्तन होई पारे। सेगुडी को 5% स्लैब रे आना जाय पारे। नंबर 15 श्रेयस अय्यर हेबे टीम इंडिया रो कैप्टेन। जितेबाला श्रेयस अय्यर को एशिया कप पई टीम इंडिया रे स्थान मिली नथिला, चयनकर्ता निष्पत्ति को बहुत समालोचना करा जायतिला। हेले एबे एही खेलाड़ी को एक बड़ खबर सामना को आसुछि। वर्तमान एही खेलाड़ी विषय रे दाबी करा जाउछि जे अय्यर केवल टीम इंडिया टी20 रो दल को फेरिबे नाही, बरं गोटे फॉर्मेट रे भारत रो अधिनायक मध्ये हेबे। ए दाबी प्रसिद्ध ज्योतिष ग्रीनस्टोन लोबो करिसंती जे अय्यर भविष्य विषय रे एक आश्चर्यजनक भविष्यवाणी करिसंती। लोबों अनुसार अय्यर निश्चित भाव में 2026 टी20 विश्वकप और 2027 वनडे विश्वकप खेलिबे।